नहीं बन रही, आजा। आजा, कितनी दाई, एक हाथ की तो है नहीं, पटा के दो। अरे, क्या तो ऐसो हमारी गारंटी, भग जा, माँ को लक्षण है। ठीक है, तो हम जाइत हैं। लो जा ले आ सब्जी पात है। आ तो गए, इतना कमाइए लो, कैसे चलियो? का भौजी? हाँ, हाँ। हाँ, इते का कर रहे थे? जवानी कैसी रुत तूफानी, पगली है दीवानी, क्या करूं? अरे रे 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 रे, गाना गाओ, वो दिखाओ। और नंता का? मैं कै गओ तोके रोटी बना लीजिए, सो रोटी तो बनाई ना हुज्जे अबे। सुबह से बना लई थी मैं, तुम्हें तो ऐसे मोटा चांदा सुबह से कर जात हो। आओ, रोटी नहीं बनाई है तो पता है कि दिल्ली जाने। हाँ, सो बन गई, कहाँ कर गए थे सुबह से तुम? मों से एकदम छानबीन लेत के कहाँ कर गए थे, क्यों ना जाबो। और का? उसी देवी जी उसी सच के लगा झाड़ू, जाने के तनक पहले लगा लेबे। कितनी नोई तो लगत हूँ। हो, लगत हुज्जे नोनी। किते गए थे? क्यों नहीं गए थे? क्यों तो गए थे? कहाँ सुबह से कर गए थे? माँ, कहाँ जात हो? कहाँ गए थे? अब तू तो सकई सक कहबो दिखात, पैसा लेने गए थे गाँव में से किराया के लाने। अच्छा, तो बता कहीं जाने उतना ही? अब तो सब बताउने आ, हगबे मूतबे की बातें। मूतन जाओ तो वो बताउने आ। हाँ, सब बताओ। चल अब सामान बांध ले चुपचाप। अब देख तो कहाँ जाए, मन लो नहीं कहता राम धई। हौ, अब कर्जा चढ़ गा सो 1-1.5 लाख डबल पज्जा सो वो कौन उसी अपने आप चुक जाने दिल्ली। अबे ढंग से 4 महीना तो भाई नहीं अपने ब्याह के, तुम जान लगे हो। दिल्ली में जैसे वो कर्जा कैसे चुके थे? जात तो हो, कोनो राणन से उतई ना बतियाउन लगी हो के मों भूल जाओ। हो, राणन से बात करवे तो जाओ ससुर ते, तसला डाड़ा मन्ने हैं। कह तुम्हारा बेचारा है? हो, मों नइयाँ बेचारा, मों तो जो है के तई पंखी चला के जो कहत रहे पलंग पे। अरे, कैसी बात है, कहता तो शर्म आ गई राम भाई। बने रहा होता। हाँ, तुम्हारी जावे की इच्छा तो है नइयाँ, तो बस लगे इतई रहिए, काम ना करे यहाँ पर, नहीं? अरे हाँ, कैसे नइयाँ इच्छा? अरे रान दो तुम। मैं तो जा ही रहा हूँ, मैं तो अबे चलो जाऊँ सु। हाँ, सो जा। वो एक बात सुन ले हमारी। हाँ। इते एक से एक ससुर आओ लाला बन के, किवाड़ लगा लेंगे बाहर के, वो भीतर रहेंगे। हाँ, सो मैं तो सब खां खोलत के आ जाओ, अंदर आ जाओ, घुस आओ। हाँ, जानत है मैं तो हाँ, सब। तुम तो जानत हैं। और फोन लगाउत रहियो। फोन तो हम लगाउत ही रहे। कहाँ कर गई नोया जितना बुआ? हाँ। देखिए, सुना तो नहीं पाया, तब जब तक दो चार कन बुझाओ ना घर में के, जब तक इसको समझ में नहीं आओ। कौन मार गई? कौन करा गई है तो समझ में नहीं आओ, का नगा नहीं आओ। का होगा, काय पे चिल्ला रही हैं? का हो चिल्ला आती? बैठ जा, बैठ जा, बैठ जा। तुम्हें पता नहीं है कि ले कहाँ सामान नहीं, घर को काम करनी है, तो ही अब जब देखो जब चिल्लाता ही रहत हो। हाँ, जो अच्छा बहाना होगा, जो दिन से लायक होगा, सो वही हो डोया फेर ना के मार। कोनो काम ही नहीं करने, उज्जे डोया फेर ना के मार। हाँ, घर को काम तो तुम कह देत ना हम, हैं? हाँ, और कहाँ रो रहा हूँ? कहाँ रो रहा? बहाना बनाया थे की बात। रोऊं लगो, का? हाँ, वो रोऊं लगो। देखो। अरे यार। ला, ला, ला। सो मताई ने रोत बता तो। चुप हो जा, देखोगा, ऐसो मनाने, ऐसे नहीं कहो, ले लो कटुआ सो बस। लो, मना लो। हम ऐसो कर रहे कि हम घर बाएं को काम कर रहे, वो तुम ला कहाँ समाइयो, घर को काम करेंगे, ठीक है? अल्लाह, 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 अल्लाह। देख, हमने कौन लोग? हाँ, ठीक है। ऐसे खिलौने हम मोड़ी मोड़ा। सामान रखियो, हाँ। जाके, ए, ए, दां देख। जाके है, तो रूम लग जी में मताई लुआ ले जावे। रूम लग। कर रोज कर रही है। ए, ए, ना, कैसे रूम लगो? लुआ ले जाइए। आ, ला, ला। लुआ ले जाइए। अब नहीं है बस की, बस। निकल गई हवा। ससुर तन तन में मुतासे हो रहा है काऊ। ऐसे मोड़ी मोड़ा मैंने पहली भी देखे। चुप हो जा, चुप हो जा। हो जा अब शांत। अबे के दो खा, देख कैसे होगा शांत। हमन्या बाप, चीन्हत नइयाँ ससुरा बिल्कुल। और कौन पड़ोसियन को आ गया? पड़ोसियन ना बताऊं लगे का बड़ा होकर। अब लुआ ले जाए तो मोह ना गुस्सा में। तुम्हें तो जब देखो भड़कत ही जात हो, उड़ाई भला कहाँ आँखन नहीं देखत मेरे को, जब देखो चिल्लात ही जात। वहाँ लुआ जा। और तैं चाय बना लो भनसा ऐसे, चाय मोय तो बनवा ना, निरोना सो ले लो, बस। देख तो कित्ते तौला कहाँ कित्ते चूमा देबे लगी, ऐसे मुँह होते तो एक और हो जातो। ओ जिज्जी, कहाँ गई? अब पता नहीं है जे किते कड़ गए। और सुबह से तो चिल्लाबे लगी थी कि चाय पीने, चाय पीने, और जब चाय बना दई, सो कड़ गए कि वहाँ। और अब ठंडी हो गई बस चाय, वो चिल्लाबे लगी। का कर रही जिज्जी तुम? कछु तो नहीं, जे ना कहीं धर रहे थे, जे बगा गई थी। का, अच्छा। कैसी आई हैं? बैठो, बैठो, ऐसे ही काम है तो। जा कई। हाँ। ए जिज्जी, हाँ। टमाटर मिल जाए? टमाटर? हाँ, कई। तुम्हें शर्म नहीं लगी कातन में? टमाटर को की हैसियत लो तो है नहीं है टमाटर लेवे की। कम 150 रुपया किलो टमाटर है। तो जिज्जी की बात है। बात है का? तुम्हें शर्म नहीं लगी कातन में? हमारी कम से कम एक महीना से टमाटर नहीं आ घर में। एक थैया दे दो जिज्जी, एक थैया। नहीं, एक महीना से आई नहीं है टमाटर। अजवाइन की काती तो अजवाइन दे देते, हींग की काती तो हींग दे देते। अब काती टमाटर दे दो, चील को मुँह तो मंगाई। रान तो दो जिज्जी, कितनी कहने लगती तुम। जनम में कहन तो तुम्हारे आई थे कछु काम के लाने। अब जौन चीज हुज्जे पे ही तो दे दें, के फिर बना दें कहूँ से? है नहीं, अगर होते तो दे देते। हाँ ठीक है, रान दो जिज्जी तुम। देख तो कंजूस ना है कि आओ, बिल्कुल कहाँ से आई जा, भरोसी कहूँ की। का गुदगुदाई जिज्जी? कछु नहीं, कछु नहीं जिज्जी, ऐसे ही कितना सोच में डूब गई थी मैं। अब तनक मुँह बे है ना, बाहर चले गए। अच्छा। हाँ, हाँ। काहे के लाने? ऐसे अब तो पता है तुम्हें कितना पैसन की कमी है, इतना ऐसे। अच्छा, बाहर चले गए। जब आई तो कुतियन घई नाम आए मंगावे आउती। का कहे जिज्जी तुम? कछु नहीं कह रहा है, हमने जा कही क्या अगर तुम्हें रात बिरात कहूँ भी जरूरत पड़े तो हम अपने इन्हें पहुँचा दूँ कर भी, ठीक है? और का, हाँ। हाँ, ठीक है तो फिर जाओ। हाँ, ठीक है, जाते हैं। हाँ। कितनी बुरी है, गड़ के बैठ जा बिल्कुल, जब तक मैंने जाबे की नहीं कही ना, जब डीमा सो धई रही है ते, अपने मन से तो बिल्कुल जात नहीं है। चली गई अब तो। रावण ने, डायन ने, कंजर गए, टमाटर नहीं दे जाने क्यों? ए! जा का रासलीला चल रही थी? अरे बते ससुर, ससुर, ए, नो से। कछु जिज्जी, तेरे को पाँव पड़ गया तो। हाँ, पाँव पड़। सो तो लाला ने पकड़ लाओ तो, नहीं तो मैं गिर ना जाती जान। जा नहीं जा। हाँ, तो पकड़ लाओ, जो ते तो जा, जा, जब तक फिर रात ना सही से नहीं आएगा, पता चला कि कई एक दिन टूट गई, ठीक है? आज तो मोए आदमी ने पकड़ लाओ तो, रोज रोज तो आए ना पकाए भी। हाँ। जिज्जी तो ये बात है, कैसी कहन लग राम, देख तो जिज्जी कैसी आओ तुम, राम दई सब कहन लगती, भाग जाओ माँ। अब तुम कहाँ जा रहे? अब मोय लगत के मोय अंगा क्यों गिर ना पावे। गिर पाए तो लग गए हाथ गोड़े छोड़ने का। अच्छा, सुनो तो गिरने जिंगन तिंगन सो तुम ऐसे ही फिरत रह जो के पछा पछा के क्यों गिर ना पावे, ठीक है? मोय तो कभू नहीं, मैं जीनन से गिरी थी, सो कभू नहीं आए मोय पकावे के लाने, मोय काया एक महीना तक पिरानी थी। वैसे तो होता। अब काहे नहीं पकड़ू हमें, काहे नहीं पकड़ू बता? मोय खुद ससुर लग गई का औकात के पकड़ू नहीं है। ओके दे तो कितने जल्दी पकड़ ला तो। राण देख तो कितनी मौत, इसे अच्छी तो बाई सही है। मौत तो बस नहीं चलन ना तो दाई हो जहर दे देते मर जाती। फिर इसको रख ले। का सोच रहा है? ना कछु। चलो भीतर, अब चाय ठंडी हो गई। चाय, चला। क्यों गिर ना पाए, मुँह तो जोई डर लगा। चलो जाओ, चलो जा, ये तो एक घर में से कट जाओ, एक के संग चलो जा। बड़े भज्जा। हाँ। ये चश्मा तो मस्त ना, ज्यादा साजो नहीं लगे। अरे या भज्जा, का बताएं जी, लाल आंखें चल रही हैं। अरे, लगा लो, लगा लो, लगा लो, जंग लगा लो। ओ भज्जा। बोना दिखा आंखें, बहुत मुंह आंखें में। परेशान है भैया, ई के माँ, वही हिंदुस्तान हुआ। एक ही के माँ परेशान हो, एक ही के माँ परेशान है कि ससुर ब्याह नहीं हुआ हमारा। ब्याह? हाँ, वो ब्याह नहीं हुआ। ब्याह तो भैया मोह भी नहीं हुआ यार। वहीं तो ससुर इतनी बड़ी बड़ी दाढ़ी हुई, जैसे बूढ़ा नाई लगन लगे हो जैसे। काहे नहीं हुआ तुम्हारा ब्याह? देख भी आ तो बुलाता हूँ। हाँ। ब्याह के लाने, लेकिन बस का होते ही नहीं है। भगा दे तुम्हारा उल्लू का देखे बा, को उल्लू का। ले, मोए तो आवत नहीं है, मैं तो कैसे आ जाए बता? ये तो इतनी बड़ी बड़ी दाढ़ी जमाई, मैं देख कितने हैंडसम लगे। देख बॉडी, देख बॉडी। जया ब्याह की चाचा बाद में हो जाए, लेकिन जो नहीं ऊपर वाले देने लगे भाई। ससुर जब वैसे ना, जब तो वैसा तो नहीं है। चलो माँ ब्याह हो चाहे ना हो, भीतर तो घुस ही जाना वाला, नहीं चल, चल। ऊँच है का, मूड़ उड़ सब हाँ, मुँह तो का जुंगा फैना था। हाँ, जिज्जी! ओ जिज्जी! हमें लगा बाई आ गई। तुम ऐसो का लुक जाओ, ठीक है? अरे तो बात तो जान दे। जितनी कही उतनी सुनो, तुम लुक जाओ। और जब तक हम आवाज न लगाएं, जब तक ना निकालियो, जाओ भीतर जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अरे जिज्जी, जो कही, भाई साहब कहाँ गए? भाई साहब कहूँ नहीं जे का, हम तो परेशान हो गए सही में। सुबह कड़ गए थे बे, को जाने कितना कड़ गए थे, सब्जी लेवे पहुँचाओ तू हमने। अबे तक लो सब्जी लेके नहीं आए, बताओ घर में सब्जी नहीं बनी आज। ओ मताई भी तो है नहीं है, मैं तो कहती आज मुझे बहुत घनी घनी लौक रही। जिज्जी लाइट, जिज्जी लाइट, तुम कहाँ इतनी बार लाइट की बात करत में? लाइट में तो चित्रकूट पहुँच जाती थी। ठीक है, तो फिर जाओ भी है नहीं है, जब आ जाए तो पहुँचा दें। ठीक है, तो हम जाई थे। आए। लो जा ले आ सब्जी बात है। आ तो गए, इतना कमाई लो का थे चलियो। का? लाइट। ई ठड़ी के बाई पे कही थी हमने के भीतर लुक जा, जिस वो ठेके बाहर से जा गई सब्जी, वो बाएं खड़े आओ ठेके। तो नंगी रही हूँ कि नहीं? का? वो वाले लाइट पा का थे, जब फॉल्ट बनाओ थे, जिस लोकल लगा। ठीक है, तो तुम जाओ जिज्जी, हम अब इतना देर में पहुंचा है। हाँ, ध्यान दे दे, चलो हम संगे ही चल चलो, रहे हैं। चलो, चलो, संगे ही चलो, का है के? चलो हम संगे लोग जा रहे हैं। हाँ भाई, पहुंचा इतना, हम बताएं इतना कि काम आ तो का का ले आ सब्जी में जो जितना लाइट सदा जान। हाँ। अब हम पहुंचा दे 5 मिनट। चल, चलो, चलो। हम क्या 5 मिनट में पहुंचा है तो जिज्जी का, अरे छोड़ो, तुम पहुंचना पे हो, हमें ना पहुंचा दे, जाओ। हाँ, ठीक, ऐसे ही ध्यान है। अब हमारे आदमी की कान पकड़ने लगी थी। पहले जो बताओ, हमने तुमसे लुकबे के लाने कही थी, तो तुम वहाँ क्या करे आए? अब तुम्हें तो कहती टमाटर लेबो गए हो, कहा झूठ नहीं बोलने हो, झूठ तो हम तो मजाक कर रहे थे। हम भी तो मजाक कर रहे हैं। मजाक कर रहे हैं। हमें उ जिज्जी बा बिल्कुल पुसात नहीं है, हमें वही के सामने लुक, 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 लुक ने कहा है, तो बिल्कुल। अब देखो, जैसे उनको घर आदमी नहीं है, तो रात बिरात लाइट लौकत तो अच्छा थोड़ी ना लगत है, बताओ। हाँ, कल के दिन तुम ना रहो तो हम के आदमी है बुलाओ का भी, ठीक है? अब तो कौन लौकत है, अपनी तो पूरी रही ना, पूरी फिटिंग है। हाँ। और देखो, 5 मिनट में आइयो जल्दी, ऊके जैसा हो गया, ठीक है? कि लोग कछु उल्टा सीधा ना कह दो। 5 ही मिनट में तो उनको लौकमो मिट जाने। का कह रहा है? लाइट सुधा जाने, 5 ही मिनट लगने, कौन ज्यादा टाइम लगने? हाँ, जाओ तो जल्दी आप जो। वो अगर हम 5 मिनट से 6 मिनट भाव ना, तो विद्यासक हमें उधर ही पहुँचने चाहते। ओए, ये सो मानने लुटा लुटा के, ये सो मानने ही डांड, हाई, कल ले आठ खा के खाना बता। अबे नो नहीं आई भौजी, मतलब मैं पहला आवा जा नहीं पाई है। अबे लो नहीं आया, एक आऊँ आ जाती, मुझे लॉक में जो ठीक है, मैं बाहर देख के आ गया फिर। तुम कहाँ से दिया टपके? ओ, अब तुम्हारी तो बुलावे गई थी, और कहाँ से यहाँ टपके हैं? बिराज लो। तुम्हारी हमने सुनी लौक रही लाइट, कितने की लौक रही है? अरे जानिए, पूरे में पता नहीं, दो दो फाल्ट है कहूँ। फाल्ट है? हाँ। कितने? अब तुम्हें दिखात नहीं जीता। तुम कही थी का घनी घनी लौक, ऐसा हमने की लौकवा मिटाया में। का हमने लाइट किया कही थी? अच्छा, लाइट की। हाँ, तुम का समझे थी? अब मैंने भी, मैं तो वही समझ आता इतना, लाइट ही समझ आता मैं तो। अच्छा, लाइट, लाइट माइट नहीं है, मैं बस की सुधार वो है। जी, अबे तक लो नहीं आए, अब बहुत टाइम हो गई, 1-1.5 घंटा हो गया है। वो के कही थी हमने के 5-10 मिनट में आ जाएगी। जे का कहबे लगे, देखन जान दो, कैसे के कछु ठिकानो नहीं है। वो तो मोसे ही चाल चलन की खराब लगत, कैसे के घनी घनी मोरे घरे आउत, और मोसे कछु काम नहीं रहत, मोरे आदमी से काम रहत, मोरे आदमी बिना इको का बनता नहीं बनत, कैसे इको आदमी तो इते रात नहीं है, बाहर में रात है, तो देखन तो दू, कछु ना कछु तो गड़बड़ है। अगर जो आज मिले ना, मिल गा ना, तो आज मुँह बारह नहीं बारह से सुधारने। जाके रहन लायक तो ससुर बाद में सुधर जे। कहे मैंने तो सोची कि मैं कबे पहुंच जाऊं तुम्हारे ते। छोड़ो तो, तुम आँखें मीचो, तुम्हारे लिए एक सरप्राइज है। अच्छा, अच्छा, अच्छा। अबे मीचना? हाँ, अबे मीचो जल्दी। मीचो, अपनी, अपनी, अच्छा, अपनी। अच्छा। ये क्यों पागल हो गए? अरे अच्छे से मीचो। छोड़, छोड़। अब एक का खोले हो, मीचो जल्दी दोई। दोई संगे नहीं मिसती हमारी। ये तो मिचती हैं, जल्दी मीचो। नहीं मिसती, देख कर। ऐसे मीचो। जल्दी निकालो, अब का दिखाई हो। रुक जाइयो। अब खोलना है। हाँ, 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 हाँ। कहो तो जल्दी से कि हम तुमसे प्यार करते हैं। ऐसे कैसे कह दो? सुनो तो, सुनो तो। हाँ। हम तुमसे प्यार करई। हम तो खुद के, हम तो खुद के, बोल तो हम नांगन में घाव ही पै गई। आँखें खोल ले, आँखें खोल ले। हाँ, हाँ। हम तुम्हारे बिना रह नहीं सकत। जाके हमारी जन में घाव आई है ना। हम तुम्हारे बिना रह नहीं सकत। हम तो खुद नहीं रह सकत, हम तो नहीं जा सकत ससुर हगबे तुम्हारे बिना। जाके रहे। काय का वो सीधा सीधा भी लगी। I love you. I love you too. लेकिन तेरा कछु आवाज चेंज सी नहीं लग रही। बोल रहा हूँ, बोल। आवाज बैठ गई। अच्छा, आवाज बैठ गई। हाँ। हम तो बैठी, अब आवाज है ना बैठा। जाके रहे। तो फिर एक काम कर, आँखें खोल ले हमें। खोले। आँखें खोल ले हमें। खोलो, खोलो। अब खोले। खोलना है। रुको, रुको। खोलन तो दे। आवाज हो का होगा तुम्हारी आवाज ऐसी लगे। कछु नहीं, कछु नहीं, तो नक दब गई। अच्छा, अच्छा, दबा गई है। अब तो का कहें, आप खोले? खोलो, खोलो। हाँ, इते का कर रहे थे? कछु नहीं, लाइट फाल्ट हो गई थी भौजी। लाइट फाल्ट हो गई थी कि भौजी फाल्ट हो गई थी? का पता, कछु ना समझ दो, अब का करूँ मैं इस वक्त? हमारी को ना, अब काय मोह लुकाई, जो काय या मोह काय के अब लुका रही है। अब हमारी को वहाँ खसम है साले लगा था। मैंने कहा कह दो? अब इते सीना जो ही बताई, पहले मोह खसम के ऊपर डोरे डारत थी। तुम किते जा रहे हैं हमें फंसा के? कछु नहीं। मोरो आदमी सीधो साधो सो जान के ऊपर डोरे डारन लगी थी, डायन कहूँ की को। लाइट के लाने तो लुवा के ले आई थी। लाइट के लाने लुवा के ले आई थी चूल्हो। लड़े यहाँ का यहाँ बैठी रहो। डायन कितनी मोए आदमी पे डोरे डाल लगी, चल के बाहर है। हाँ, चल, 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 आ जा, आ तो तू देखूंगा। यहाँ बन रही, आजा, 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 कितनी, बिल्कुल। दाई, एक हाथ की तो है नहीं, पटा के दो। अरे, क्या तो ऐसो वाली गैर रंडी, भग जा, माँ को लक्षण। हमारी को आदमी। अरे हाँ, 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 जान दे रही, ते छिनार कहूँ की, भाग जाए, तुमसे कह ले, तुमसे छोड़ कितनी नहीं पड़ रही थे। तो हमारी को आदमी है, मिलो जावा ऐसो खावे के लाने, दूसन के गाँव भाई के आदमी मार गए थे का? हाँ, मारे गए थे, छोड़ दे। हमारी को आदमी को क्या चाट रही, दूसन के आदमी तो साजा लगा, तो साजा लगा, ले जा। का कर ले बता? खुद के आदमी। तो खसम तो खुदा ना ते चाट में मोरो। अपने खसम का भीतर पेड़ पेड़ के, इते हम खसम बेकार ना रंडी। मारा जात ना, ठीक है, मुंह पे ना चला था। सौदा नहीं कर रहा है, पटा के दो पहले। गया, ओ सोंगा गया। का कितनी दे बन रही, नहीं बोल रही थे। निकल ले आराम से, ठीक है? लिपस्टिक लगा लगा के, लगा लगा के पूरे गांव के तो आदमी खा गई। वो इते नाटक दे रही जा। डोरी। अब बताओ तो, कितनी में पड़े थे? निकल, निकल। निकल, चल, भाग, भाग, हट जा, संगल गया, हट। वो उसी में तेरे आने देगी, रंडी छिनार, भाग जा एकदम से। ए तो हम अपने, अभी इसे कौकत जे हम अपने आदमी। इते आ गई थी रंडी, इते आ गई थी छिनार भोसड़ी, इते आ गई थी ललत, इते आ गई थी, इते मिल जाती ना मुँह अच्छे से पकड़ में, तो मुँह को चाहिए बना मारने थी भोसड़ी की, इतई, इतई। हमें सीधो सो जान के बिल्कुल हमें कछु समझता ही नहीं है। आज दिखाई खा के असली रूप के लुगाई को रूप कैसो होत। किते या पेड़ गा ठड़ी को वही ठड़ी पे हग दे, ठड़ी के बरे पे। लोग यहाँ तो, लुगाई लोग कहाँ गा? कहाँ गा? आज जोरे ही घर में के हमरे। कहाँ गा? चलो किते गा? चलो। आज हम ये घर में या उरे या हमरे। ये ठड़ी पे हग देबे। कभू भी ऊने हमसे मीठी बातें ना कही हुई हैं। ऊ लुगाई लगा तो गू खावे के लाने। उसे कत्तो कत्तो के मोर प्यार होगा, कहूँ जो होगा, ऊ कल्याण में, ऊ छचूंदा में, ऊ मैं सो का हतो, ऊ मैं का से पोतो। लोग यहाँ ना, लोग यहाँ तो हैवे हैवे बहाना बनात तो के ऊके घर जावे को, ठड़ी को बऊ नास को परो मिट जातो, मर जातो। अब भाई मैं जा धुंधक जातो ठड़ी को बऊ, मैं जातो ना तो साई का मखाने लो ना फेंकवाउते ठड़ी के बई के ऊपर। देख तो कितना मुँह चला रही जा कुतिया सो, कितना मुँह चलत इसको एकदम। देख तो मुँह चलत खाई ले जातो आज। मैं तो पाऊ हूँ अपना शांत, जब तक बैठी है सो बैठी है, ना तो भाग जाए। कितनी कुलच्छन है तो ये धई मुँह पे। अगर देख ले तो आफत हो जाए हमके, मार के धर दे कहू। आज ठड़ी को बऊ घर आ गओ ना, तो मैं इतना मारो, इतना मारो कि साए को गूना काट दो ना, तो मो नाम भी टिल्लू की बिटिया नहीं। साए खां हमें ठड़ी पे हग देने, ठड़ी के बई के ऊपर। तो यहाँ लो ठड़ी को बऊ, आस को पर मार जातो। हमें लगत कि का गू खा के पादत, देख तो कितना बसारा है, कहू इतनी धई ना की माँ निकल रही। कर जा नांगन माँ, भाग जा। ई ठड़ी की टेंशन में मोय इतना बुरा तो पा दे, अब का ना बताऊं, हगासी वो लगे, पेट पिरान लगो। ठीक है, वो आज जब देखो यहाँ, तो खट खा के इतना खा गया, हाँ। हाँ, जब मैं इतना देखूंगी ना, तो जब मुँह कैसे देख ले, ले मैं तो ये सब हो जात। ठटरी, अबे का गू खावे गा तो? जो नइयां काम के लाने, काम के लाने प्राण ना कर, उसे कितनी मीठी मीठी बातें दे रहा तू। इते हम कराए लगत हैं, हम पोसात नइयां। पूरी तो नास के मिटे, ठटी के गले, ले, ले, ले। दिखा, दिखा। अरे, अरे, रुक जा, नांगनिया। दिखा, दिखा, राम, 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 दिखा, दिखा, बहुत, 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 अब ना जियो, अब ना जियो, राम, अब। ते ऐसे ना माने, ई घर में तेरे के मेरे हो, रुक जा। तो कितनी नांगनिया हो। लगा दीवार से मार दे और पका के। अब मैं करते।